जौन करे के बोले तो दे ले। अरे बब्बर बुढ़िया कौन रंगीन समझ के जोती है रे ओकरे तो पते नहीं के क्या पूरा भाई गोबर बिगत आज मर जाए क्या तो ओए भाई के को तले नहीं तो शादी रे हमारा तो लगते नहीं कि कुछ करिया सो उठलाली मारतिया लिपस्टिक मारतिया आई भाई के सुखले डाल देले बिया ओकरा खाली सिंगोरी पटर में आके रहले को हम जो तो नहीं देखो तो नहीं कौन जाती है ओ एकरा एकदम सब एकदम लेते के पीते जाई का तो मन के दम लागत है कि लड़के वाले कोई के पड़ी जाता ना आज बूढ़ी के का जनी का हो गई बात सुबेरो ही से मार पहन के साड़ी सोच धोच के तैयार भई रहताड़ी है। हम उनकरा के कहतनी कि ए मम्मी जी कहां जतनी कहां जते चुप रह रे हमरा तैयार हो जाए दे ऐसे कहत रहताड़ी। पता नहीं इनकर हर साल आवेला नु त ई सालवा में ना पता नहीं इनकरा बेचैनी जैसन हो गइल बा और 100 दिन से ज्यादा आज बुढ़िया एकदम बेचैन भइल बिया। हमर त दिमाग खराब हो जाता देख के का करी हम करम का देखो तनी क्यों का जनी कहाँ जातड़ी काहे ल कोनो काम करे के त काम ना हो खाता इनकरा से ना कोनो ढंग से कुछ हो खाता लइकन के खिलावे कहा त उहो काम नहीं के होखत। अब कौन काम करियन इतना सुख देला पर सास से इतना एथु तड़ी बाजी को पता ही ठीक कर लिसन सास के मारे लिसन त इतना सुख दा सारा काम करत त ना पर भी लेकिन मम्मी जी बड़ा फिटान लागत नहीं कुछ कह एकदम लागत नहीं कि अभी तक हमार गोतनी हड़ी हमार सास होइबे ना कइली ह थोड़ा देर अपन काम करते आज। लेकिन हम पूछम मम्मी जी कहाँ गोइल बानी मम्मी जी। अब तो हम तैयार हो गए बने सुंदर लगते बानी। अब न हम जा तनी तैयार हो गई नी और मैं नई छोटकी जमन की जितना लड़की बिटिया भाई सो न सब तैयार हो कि आप प्रपोज मना ली सो हम जा तनी आज अपना बुढ़ावा से न प्रपोज मनाई का जन कैसे न मम्मी जी का करते जी। अरे बाप रे बाप हाथ में सज धज के काम बिजरी गिरा ए त माने हम बुढ़ा गई नी तो कोनो विधवा हो गई बनी हम तैयार ना हो कि सजी धजी ना ऐसा तो हम रहुआ के ना कनिया रहुआ ऐसे ही ठीक लागत नहीं कुछ कही रहुआ हमार गोतनी से कम नहीं खिलाग। सुना ना आज हम जान तड़ू कहाँ जाता नी आज हम जाता नी ना लव यू बोले लव यू माने एगो होने एगो कोनो बूढ़ के ई का कहाला जी ई का कहाला आ हे दादा परसों दिन हम देखले नहीं एगो पतोहिया उनकर बोलत रहले अपना मर्दा के। हां ई का कहाला ई सब रहुआ जाने निका। अरे हम जानत नहीं कि माने तार से पूछले हम सुनले नहीं त मुझ जाके बोलब ई बात और एगो और बात एही ला सजल बनी का मम्मी जी। हां ये सुनो ना हमरा के सिखावे चल तड़ू तारा ना बुझाई हम हमरा सब जाने नहीं हम तू का जानबू बहन तू अभी सिखबू तब न जानबू हमरा सिखाऊ के जरूरत नहीं है। ए मम्मी जी रहुआ जौन करम करत तवने करी हमरा खातिर हमर पति देव ही ठीक बाड़न हमरा नहीं के जाए के तू करे बुढ़िया का तो को के गोल हिया ई का कहाला हम तो कुंवार में ओसन तक देखलो ही नहीं कि होला का हमरो देखे के पड़ी का पीछे जाई का कि कहाँ जन कहाँ ना डरो लागत रहता हमू जाता नहीं पीछे देखो मम्मी अभी जी गोल बानी मम्मी जी को वही के अभी तक। अरे प्रतिमा का जी हम माई मेकअप ठलाली लगा के बिटिया बनल बिया का रे कहाँ जाती है? हाँ उहाँ के अब बिटिया नु बना में बिटिया बना में तब घर में गुजारा होई अब गुजारा ना होई घर में समझ गए नी। कोई शादी पड़ल बा ना कोनो जन्मदिन बा ना त केहू कहाँ जाती है तैयार होके रे? हम लेके अंत कहाँ जाता री पूछनी है तो कहते ना कि काची तो करे जाता नहीं है बुढ़ऊ के फूल दे में बुढ़ऊ के हाँ लव यू बोला मैं ऐसे कह के बाबूजी एजू बना बाबूजी तो छाछा बना। अरे राउ चाचा के चाचा हाँ लाज शर्म तो है नहीं किया चाचा के जानो तनी ए जी का हाल बताई न हमरो मन करता कुछ ना कहला मन करता फूल देवे के हम त्योहार हम नहीं खी जानत रवा त हमरा कोनो चीज ना का कहला वैलेंटाइन पे सब हमके ना बुझाला टापी दिया जाला रो जैन देखी हमने की जाना हम जाते नहीं खेत में बिया छीटे के बाटे ठीक ना जिनके भर काम करत हां जाते नहीं हम हे भगवान हम तो परेशान हो गए अपन मौरत से ही हम तो सोचे नहीं कि ये हमरे से बहुत ज्यादा प्यार करे लगी जब प्यार का मौसम आवेला नु तब इनकर पता न कजन का होला तुम प्रपोज करम अपने बुढ़िया बड़ा आई हमारा
ओ एकदम मामा पर पूछ कर नया स्टाइल में बोले बुढ़ा गुल बनी तक का अरे गोंद का मार ले डेढ़ आई ओ वो आइल ना रे कौन करती है रे आज लगा तो डिम्मा दिन में बिता दे को तो आज पूरा दिन में बिता दे रे हमार बोल लगे जतरे गोई बोले रहे आवे के मेरा मामा तब ना करे आओ गुल बारे सब में ओए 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 आ गलो ये बुनो और देखो दे ना हाय देखो हाय धर आई लव यू लव यू ना सुनी ना वैसे कुछ तो हम लुका के बेटी पतो के मारे अइबो कनी हमरा तरफ आई लव यू जान अरे लव यू आ सुनी ना एकरा में काहे के खोर लपेटले बनी बोटे नहीं जे मन नहीं ई बताई कि होली के दिन तो सब नहा धो के क्लियर हो अरे गए ना रे अरे हम भुला गनी बल्ले डंड काला ना रे अरे वैलेंटाइन डू खा जाला ए बुढ़ाऊ तो तू तो नहीं को सिखावत के हम सीख के पक्का हो जाए तो इनको यार याद जाओ तो डेढ़ दिन से मिले करते अरे पहले बोला कहां रही को कर भी नहीं जमाने बुढ़ा ना गुल बाबू आवत रही ना हमार पतोहिया देख ले हिया बतिया ये मम्मी जी कहाँ तैयार होके जातन हम कहले रुक आज हम जाता नहीं अपना बुढ़ऊ के लवी बोले तल मने बुढ़ऊ ना देवर जी बड़ी दूनी मन के लड़ो जानो और सुनी रो धीरे से चल जाई ना तो हमार देख ली ना पतो अच्छा मजे बढ़िया से मना ली और देखी ठीक बानी नु भगवान ऐसा दिन रही भगवान ऐसा दिन रखतन की रोज ये रहता आज बड़ी मन करता रे का मन करता राउर तो रोज मन ही करला समोसा खाएंगे तो समोसा खाइल बड़ की कौन चीज बा हम घरे छान के रखले बनी समोसा पुआ मरे जाके खा ले हां तेरे प्यार में दिल तो ई का गावे तनी जी ऐसे कहती तू हंस के बोललू ए जान दिलावा के दर्द बढ़ गई ऐसे गई तनी बंद करे गाना बंद करे मनवा में कुछ तो उधर काहे गाना बंद केले पर कुछ होखे लागेला मन कर दो काची होखे लागेला आ यही ला गाना नहीं गावे दे तो कोई के बोले लोड़ी हम जौन करे के बोले त दे ले अरे बप्पारी दूधू बढ़िया बा हमारे यहाँ ना जान लगे आहे दादा का जी चाचा जी रवो के ला शर्म ना लगला आ रौरा के त मम्मी जी एकदम ला शर्म तो घोर के पिए गइल बानी ए अब गांव घर में ना बेटी की जगह पे अब रोवे लगे त शिकायत करवाई कोई करते नहीं वो ऐसे उछल बोले चुप रही रहो के तनी के लाज ना लगला त बुढ़वा रह त पगला गिल बड़न अरे तेरे माय नहीं है रे हां सुन कहले अच्छा आराम का लगी है हमारे भाई तनी जा हमारे भौजी चिपके कइले बनी जा ए सब हम बुझाता नहीं ठीक बा लइके कोनो नहीं के हमर दुगो लइके फेका हो गिल बड़सन आ त जे सिखा अरे रो जाए ना जी हम जो नाम ना जे हम समझ ले जाए हां काहे ना समझबो मुंह ठेठाओ चल तोड़ है ना तो समझबो ना कैसे मुंह बड़बड़ लड़े आ कौन भौजाई एगो देवर से मजाक ना करतो वो हमर देवरे न लगियन तो दादा सब कुछ चुम्मे खाली देख के काहे रह गइलू हा ना रे तू ना उ त या गइलू ना त हम सब कुछ देइए देले रहत अरे जाना उ तो हम जानते बानी कि कइने से तू ऐसन हड़ू दूसरे के उलझन लगावा चलेलू कहा चलेलू ए तारा के हम कुछ कहल जाए जैसे लगलू बका बका बिना मतलब के बोले देखिए बुढ़िया यहाँ घरे आज तारे के खाए देतनी बड़ा पहुंचे के बेरी तो बाप रे बाप मेन कमवा के भाला ना देखले हियो उ तो चुमोले देखले कहीं उ देखले त औरी कुछ कहले रही त